बात्या को नहीं आसुछि बड़ अपडेट। केंद्रीय बंगोपसागर रे बड़ गोटाउछि अवपात अधिक घनीभूत होई सकाळे नेब बात्यार रूप 26 मध्यरात्र रे करिबो लैंडफॉल। तेबे आसंत नजर पकाइबा एहाकु नै ओडिसा रे प्रभाव कोन रहिछि केउ जिल्ला को सतर्क सूचना जारी करा जायछि। तेबे ता पूर्व ओडिया न्यूज दुनिया को सब्सक्राइब करी पाखरे आस्तवा बेल आइकन टिकु प्रेस करिनंतु। उत्तर उत्तर पूर्व दिगरे 16 किलोमीटर बेगरे गति करुछि तीव्र अवपात। केंद्रीय बंगोपसागर रे बड़ गोटाए आगक बढ़ुछि। आहुरी घनीभूत होई आज पूर्वाह्न बात्यार रूप नेब बोली आकलन करिछि पाणीपाग विभाग। तेबे राति रे नै पारे भीषण बात्यार रूप। उत्तर दिगरे गति करिबो भीषण बात्या रेमाल। 26 तारीख अर्थात आसंता काली राति रे सागर द्वीप और खेपुपरा मध्य लैंडफॉल करिबो। बंगोपसागर रे बात्या आसुथिबा बेले आश्वस्तिर कथा हेउछि जे ओडिसा रे एहार सीधासळख प्रभाव नाही, किंतु पवन एवं वर्षार परिमाण अधिक रहिबो बोली मध्य सतर्क सूचना जारी करा जाउछि। देखंतु आजि ठारू पवन बढ़ी पारे, पाग मेघुआ भी रहिबो, कारण 24 तारीख रे जदि नजर पकाइबा किछि अंचल रे हल्का वर्षा होइछि। तबे सर्वाधिक 100 किलोमीटर बेगरे देई पारे झटका पवन रो। भीषण बात्यार रूप नेबा परे आहुरी बढ़िबो पवन रो बेग। 26 तारीख रे अर्थात आसंता काली 130 किलोमीटर पर्यंत होई पारे पवनर झटका। 25 तारीख रे बालेश्वर, भद्रक, केन्द्रापड़ा रे प्रबल वर्षार आशंका। 26 रे भद्रक और बालेश्वर होई पारे अति प्रबल वर्षा। मयूरभंज, केन्द्रापड़ा रे प्रबल वर्षार संभावना। उत्तर ओडिशार किछि अंचल रे वर्षा नै पूर्वानुमान करा जाउछि। तेबे समुद्र अशांत रहुथिबारु 27 तारीख पर्यंत मत्स्यजीवी को समुद्र भितर को न जावा पई परामर्श दिया जायछि। ओडिशार समस्त बंदर 1 नंबर विपद संकेत जारी करा जायछि। देखो बात्यार सीधासळख प्रभाव ओडिशा रे नथिले मध्य पवन वर्षार संभावना रहिछि। तेणु आगामी दिन में अर्थात यही किछि घंटा मध्य जो अपडेट आसिबो ता ओडिशा रे कोन रहिबो निश्चित भाव तार परिस्थिति विषय आमे आपनको अवगत कराइबो। हम सहित जोड़ी रहितांतु। आपनकर मूल्यवान मतामत हमकु कमेंट माध्यम रे जेमिति जणांतु। से पर्यंत मु रहिली। नमस्कार।